are listening Manipuri Wari Taminasi, a Manipuri audio YouTube channel. नोंगालकले खाबा मागी खोंबुरोय असुम असुम तपना लोइसिलकपना मरम ओइरगा हेमबा मबानी खक्तंगाइसिलकले खाबा मथा साना फमदुना लै असुक कुइबसी खाबा मंगक हाइगतुना माबु ngamba कनासु लैते खंदुना लैरकपनी तांजा अदुदा रिमासु खाबगी मनाक्ता चंगले रिमाना कैदौबिरबगे ngasiदी थबका चपिररोइद्रो खाबना ngasiदी चटलारोय रिमाना कैदौबिरगे माइमिट कादो इमक मक्सिनदुना लैबिरिदुबो खाबा असुक कुइबसी मागी लोइनबी रिमादा हाइदोक्तना लाकपनी अदुबु ngasiदी रिमादा हाइरगे खंदुना खाबना रिमा असुक कुइबसे नफमदा वालोतुना लाकपनी अदुबु ngasiदी हाइरगे रिमाना तकफिरिसिबु करी करंबा खाबना अइना तौजुरुबा ईरान की मतुंग इन्ना ngasiदी अइगी सरुक अमुक थुंगलबा तारबा माले रिमाना कइनो हाइबिरिसिबो मोय पाबुंगिसिबु अइंगोंदा सानाबिरिब्रा खाबा मागी लोइनबी रिमादा वाखल सोंथदुना नोंमता वा असुमना हाइरक्ट्रिबना मरम ओइरगा अंगकपा हाइबदु ओइरे खाबना चटलु नसानुपा मालेमसु कौरो रिमाना होय कौजरके रिमा मसागी रूमगी थोंजिन मपानदा लेप्तुना मालेमबु कौरई रिमाना मालेम ताब्रो नंगबो मालेमना तारे मा करी लेरगे रिमाना नपाबुंगना अमुंगता लाउ हाइरिने मालेम ममित मना सब युंख्रे मालेमना हा कइनो हाइसिबो रिमाना लाओ नपादो ngan kai ka manade malem amadi rima makhada kumtharaktuna khabagi manakta changlei rimana moi pabung khabana phamu ngasidi wakhara haige malem amadi rima karimata khumde khaba phamlambadagi haugatuna khabana khelen rajesh amadi momo leikhidraba tungsida handakna kanagi saruk oigani haiba khangba ngamdri malem यामना थौसादना खुमलई हंदकना कायमबगी खाबा ममाई लेथोरे मतौ करमना नंगना खंगलिबा मालेमना पाबुंगी खोंथांग खुदिंग नसा सेनदुना लेजे अरानबा लंबी अदुबुसु सुमथोकनबा होनजे अदुबु हंदक मपोक्सिगिदी नसा अमा ओइना पाबुंगबु कनबा ngamloidori रिमाना करिनो नखोय अनिना हाइनरिबा सिबु अइबुसु अमुक्ता ज्ञान तालो खाबना रिमा अइ हाइगे नंगना ज्ञान ताद्रिबा अदुमक अइ ताहनगे मुन्ना ताव ngasiदगी सही खरगी ममांगदा खाबना थोखिबा थौदोक खुदिंगमक अमत्ता चिथदना लिरम्बे रिमाना करी अदुक्तुक चबलमसत अइगी इपुरोइबा अमना रिमा कप्पा हौरई खाबना मालेम मतौ करमना नंगना वारी असि खंगलिबनो मालेमना मियोइबा अमबु मी ओइना उरक्त्रबा मी ती मालगा मी की मगुन चेनबदी ngамदबा सागी सकलोन लौख्रबा अइ मंगाइरे खंदुना यामना पोंथोक चाउथोकतुना लैरिबा नखोइगी मतकता इसोर लैरि लमन हाइबु वाहिसिना अइखोइगी मांगदा ngaइदुना लैरि लांजद्रबी थवाइ माना मयेक सेंगना ताकली पाबुंग अमदी पाबुंगी खोंबुरोइसिंग अदुगा वारी सानखिबा अदु नसा ताहौइ अइ नुमितुदा नखोइगी मतुंग इलखिबले नुमितुगी वारीसिंग अदु लिरकलमे अहल अमना नाइखो नुपा मचा मालेम अहन अदुना मागी गारी ममांगदा चंगसिलकपदा गारी अदु ब्रेक खंफा फाइ मालेम गारी दगी कुमथरई मालेमना पुपु सोप्रा अहल अदुना सोक्ते मालेमना पुपु कदा योगदबनो नसु थिंजरमगे यामना सुवाना उरे मालेमगी सिंगलेमना हाइरक्लिबा वाही अदुदा अहल अदु नोफेट तौजे अहल अदुना अइ यामना वारे अइबु अमुक्ता थिनबियु मालेम अहन अदुबु समलगा गारी मनुंगदा फमहलमे मालेमना पुपु कदा योगदबनो अहल अदुना मखुत थिल्लदुना हाइरई
ꯑꯁꯤꯒꯤ ꯆꯤꯡ ꯑꯁꯤ ꯇꯝꯅ ꯊꯧꯕꯤ꯫ ꯃꯥꯂꯦꯝ ꯑꯍꯟ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯆꯤꯡꯈꯣꯡ ꯑꯗꯨ ꯇꯝꯅ ꯒꯥꯔꯤ ꯑꯗꯨ ꯊꯧꯔꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯂꯝꯕꯤ ꯑꯗꯨꯗ ꯃꯤ ꯑꯃꯠꯇ ꯆꯠꯅꯔꯝꯗꯦ꯫ ꯂꯥꯞꯇꯛꯅ ꯌꯨꯝ ꯃꯆꯥ ꯑꯃꯈꯛ ꯂꯩꯕꯗꯨ ꯎꯔꯝꯃꯤ꯫ ꯌꯨꯝ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯄꯥ ꯌꯧꯕꯒ ꯑꯍꯜ ꯑꯗꯨꯅ, "ꯈꯥꯝꯃꯣ ꯅꯨꯄꯥ ꯃꯆꯥ, ꯑꯩꯒꯤ ꯌꯨꯝꯅꯤ, ꯆꯪꯂꯨꯈꯤꯁꯤ"꯫ ꯃꯥꯂꯦꯝ ꯑꯍꯟ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯃꯟꯕꯗꯒꯤ ꯌꯨꯝ ꯑꯗꯨꯗ ꯆꯪꯂꯛꯏ꯫ ꯌꯨꯝ ꯑꯗꯨ ꯆꯪꯂꯛꯄꯗ नुपा अमगी फोटोगा नुपी अमगा थेटलम्मी। नुपी अदु उबदा मालेम अंगक्पा हाइबदु ओइरे। अहल अदुना हाइरक्लम्मी, "महाग असि नंगी लोइनबीगा सक्मानबीनी"। मालेम अहन अदुगी वहाई ताबदा अहल अदुदा मुन्ना येंगलई। अहल अदुना, "हौजिक्ति नंगी पाबुंगदा नतना महाकी चानजब मरुपसिंगी पुंसी लोइसलक्लगनी"। मालेमना, "मतौ करमना"। अहल अदुना, "लमन"। मालेमना, "करी कनागी लमन"। अहल अदुना हौख्रब वारीसिंग अदु मालेमदा लिथोरक्लम्मी। जोइपाउना, "इ करीनो असिदे मीनीना मतौ करमना"। जोइपाउ थोइबा अमदी लांगलेनगी मनाक्ता चंगसिलई। जोइपाउना, "इस करी मतौनो सिदे"। मजिंदा करी करीनो खरा सोंदुना मसा पुंबा नांथरई। जोइपाउना, "नुपा सिदी मिहुन लैरिना, नुपी असिदी"। तांजा अदुदा नुंसित कन्ना सिलई। मफम अदुदा हौरंबा उ वा खुदिंगमक हाय हुमदुना मरोन लोनबगुम तौरक्ली। जोइपाउना, "तपथौ, अई नंगी नतेंग सोइदना पांगनी। अईगी मांगसिदा थोरो, नंगी अपांबा हायररो"। तांजा अदुदा लांगलेन जोइपाउगी ममांगदा लेपलरे। चंगसिलक्तुना थोइबगी मनाक्ता कप्तुना फमदरई। लांगलेनना, "हाटकनी, अईना नखोई अमता लेमना थारोय, नखोइबु अईना सोइदना हाटकनी"। मालेमगा लैमिनरिबा अहल अदु जोइपाउनी। जोइपाउना मखा तारक्लम्मी। जोइपाउना, "नुमित अदुदगी लांगलेनगी निंगबा थुंगहलगे खंदुना महाकी हक्चांग अदुबु अईना इसिंगदा लैखिनबा हाइदुना हैजबा महि सिनदुना लैहनखी। थोइबबुना अईना लायेंगदुना अईगी हैजबा खंगजबा इहै पुंबा मफमदा ताकफी तंबीखी। लांगलेन इबानीना थानाखिबा चही मसिंग सुरक्ले। सुपनतंगी था अमखक्ता ngaire। था असिगी मनुंगदा लांगलेना मागी यिकनबा खुदिंगमक लमन सिंगबा लोइसिलक्लगनी। करिगुंबा था असिगी मनुंगदा लांगलेनगी लमन लोइदबा तारबदी फत्रबा थवाई ओनखिदुना मिपुंग खुदिंगमक चैना पिरकनी। मालेमना, "मतौ करमना महाकी थवाइना शांति फंगना लैखिगनी, अदुगा मतौ करमना महाकना लमन खुमलक्इबनो"। जोइपाउना, "नहाका लैमिनरिबा नंगी लोइनबी अदु नंगी याइचेनबी नत्ते, हक्चांग अदु खक्तनी याइचेनबी ओइरिबा, थवाइदुदी लांगलेनगिनी"। मालेमना पाखतना, "हा करी मरमगी मतौ करमना"। नुपा मचा, "लांगलेनगी लमनगी वासक्ता नंगी पाबुंगबु येक्तुना लैखिबना मरम ओइदुना"। अहन अदुगी वाहैदु लोइसिनबा नंगदे। मालेमना, "मरालगी मतुंग इन्ना फंगजबा चिरागनी, मचा ओइरबसु अई इपा ओइरसु कलोय, अदुबु अईगी याइचेनबीगी थवाइदी कदाइदा"। जोइपाउ मचिंदा करी करी खरा सोंदुना याइचेनबीबु उबा ngamnaba मालेमगी ममाइदा नांथबिरमी। मालेम अमदी जोइपाउ मखोई अनि वारी खरा सानरबा मतुंगदा मालेम मयुमदा हलक्खी। असुमना मालेमना महाकी मपा खाबा अमदी ममा रिमादा वारीसिंग अदु लिरक्लमी। रिमाना, "करिनो नखोइना तौरिबसे, असुक लुख्रबा वाफम असे अइंगोंदा ngahankhoi हाइद्रिबा, इमौबुगी मखोंग कोंदुना हाइजगनी, इपुरोइबगी थवाइबु अइना सोइदना निजगनी"। रिमासु मदु हाइरमलगा याइचेनबीबु थिरई। मथक मखा थीबा याबा थीरे, अदुबु लैरमदे। रिमाना, "इबुंगो इमौ लैतेने"। मालेमना, "हा कदाइदा चख्रबगे"। मालेमनसु थीबा याबा थीरे, अदुबु फंगबा कौबा लैरमदे। याइचेनबीगी ममा मपा चनु अमदी तोमथिनसु पाउपुंबा तारदुना लाक्लम्मी। चनुना, "करिनो असुक लुख्रबा वाफम असि अखोइदा हाइद्रिबा करिगिनो नखोइना"। तोमथिनना, "इहे चनु, मधु कोना ngangnasi, करी थौसिके हाइबदो खनसी"। मालेम मथक्ता काखत्तुना याइचेनबीगी थवाइदुबु कौजै, अदुबु लांगलेनगी थवाइना कनबा हेनखिबना
ꯌꯥꯏꯆꯦꯟꯕꯤꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯗꯨ ꯐꯥꯖꯤꯟꯗꯨꯅ ꯊꯝꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯥꯂꯦꯝ ꯖꯣꯏꯄꯥꯎꯅ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯂꯛꯏ꯫ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯋꯥꯔꯤ ꯑꯁꯤ ꯅꯪꯅ ꯂꯤꯊꯣꯛꯂꯨꯕ ꯇꯥꯔꯕꯗꯤ ꯂꯥꯡꯂꯦꯟꯒꯤ ꯊꯋꯥꯏ ꯑꯗꯨ ꯇꯝꯊꯤꯕ ꯍꯦꯜꯂꯛꯀꯅꯤ꯫ ꯌꯥꯏꯆꯦꯟꯕꯤꯇ ꯅꯠꯇꯅ ꯊꯣꯏꯕꯕꯨꯁꯨ ꯍꯥꯠꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯔꯛꯀꯅꯤ꯫ ꯃꯥꯂꯦꯝ ꯃꯈꯥꯗ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯏ ꯑꯗꯨꯒ ꯃꯥꯂꯦꯝꯅ ꯆꯅꯨ ꯑꯃꯗꯤ ꯇꯣꯝꯊꯤꯟꯗ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ, ꯏꯃꯥ ꯕꯕꯥ, ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯍꯨꯝ ꯑꯍꯜ ꯑꯃꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯆꯠꯁꯤ꯫ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯄꯣꯛꯄ ꯔꯤꯃꯥ ꯑꯃꯗꯤ ꯈꯥꯕꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯛꯏ ꯃꯥꯂꯦꯝꯅ, ꯏꯃꯥ ꯕꯕꯥ, ꯅꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯨ꯫ ꯇꯣꯝꯊꯤꯟ, ꯆꯅꯨ ꯑꯃꯗꯤ ꯃꯥꯂꯦꯝ ꯖꯣꯏꯄꯥꯎꯒꯤ ꯃꯅꯥꯛ ꯇꯝꯅ ꯂꯥꯛꯏ꯫ ꯖꯣꯏꯄꯥꯎ ꯃꯅꯥꯛ ꯍꯦꯛ ꯌꯧꯔꯝꯗꯥꯏꯗ ꯒꯥꯔꯤ ꯕ꯭ꯔꯦꯛ ꯌꯥꯔꯛꯇꯕꯗꯒꯤ ꯑꯦꯛꯁꯤꯗꯦꯟ ꯊꯣꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯂꯥꯏꯕꯛ ꯐꯕ ꯍꯥꯏꯒꯗ꯭ꯔꯥ ꯌꯥꯝꯅ ꯊꯤꯅ ꯁꯣꯛꯅꯔꯝꯗꯦ꯫ ꯇꯥꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯅꯣꯡꯂꯩ ꯅꯨꯡꯁꯤꯠ ꯀꯟꯅ ꯇꯧꯔꯛꯏ꯫ ꯂꯝꯕꯤ ꯑꯗꯨꯗ ꯊꯋꯥꯏ ꯄꯥꯟꯕ ꯖꯤꯕ ꯑꯃꯠꯇ ꯆꯠꯍꯜꯂꯔꯣꯏ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯃꯇꯥꯒꯨꯝ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯇꯝꯅ ꯎꯇꯨꯞ ꯑꯃ ꯂꯪꯂꯛꯏ꯫ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯃꯀꯣꯛꯇ ꯄꯥꯜꯂꯤ꯫ ꯆꯅꯨꯅ, ꯌꯥꯝꯕꯨꯡ, ꯀꯔꯤꯅꯣ ꯇꯧꯔꯤꯕ ꯃꯇꯧ ꯑꯁꯤꯕꯨ? ꯃꯥꯂꯦꯝꯅ, ꯄꯥꯕꯨꯡ, ꯃꯤꯠ ꯄꯥꯡꯉꯣꯁꯦ꯫ ꯁꯤꯠꯂꯝꯕ ꯅꯨꯡꯁꯤꯠꯁꯨ ꯂꯦꯞꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯖꯣꯏꯄꯥꯎ ꯆꯪꯂꯛꯏ꯫ ꯖꯣꯏꯄꯥꯎꯅ, ꯁꯣꯛꯄ ꯌꯥꯎꯕ꯭ꯔꯥ ꯏꯕꯨꯡꯉꯣ? ꯃꯥꯂꯦꯝꯅ, ꯄꯥꯕꯨꯡꯁꯦ ꯃꯀꯣꯛꯇ꯫ ꯖꯣꯏꯄꯥꯎꯅ, ꯀꯩꯁꯨ ꯇꯧꯔꯣꯏ, ꯄꯥꯈꯠꯀꯅꯨ, ꯅꯈꯣꯏ ꯂꯥꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯑꯩ ꯍꯥꯟꯅ ꯈꯪꯈ꯭ꯔꯕꯅꯤ꯫ ꯖꯣꯏꯄꯥꯎꯅ ꯇꯧꯗꯨꯅ ꯇꯣꯝꯊꯤꯟꯕꯨ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯂꯥꯛꯍꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯖꯣꯏꯄꯥꯎꯅ, ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯈꯤꯕ ꯑꯗꯨꯅꯤ, ꯋꯥꯔꯤ ꯑꯗꯨ ꯂꯤꯊꯣꯛꯂꯨꯕ ꯃꯇꯝꯗ ꯂꯥꯡꯂꯦꯟ ꯐꯠꯇ꯭ꯔꯕ ꯊꯋꯥꯏ ꯑꯣꯏꯈꯤꯒꯅꯤ꯫ ꯃꯥꯒꯤ ꯂꯝꯕꯤꯗ ꯀꯅꯥ ꯑꯃꯠꯇ ꯑꯌꯦꯠꯄ ꯄꯤꯕ ꯉꯝꯂꯣꯏ꯫ ꯊꯣꯏꯕ ꯑꯃꯗꯤ ꯌꯥꯏꯆꯦꯟꯕꯤꯕꯨꯁꯨ ꯃꯍꯥꯛꯅ ꯐꯥꯖꯤꯟꯗꯨꯅ ꯊꯝꯈ꯭ꯔꯕꯅꯤ꯫ ꯃꯥꯂꯦꯝꯅ, ꯂꯥꯡꯂꯦꯟ ꯍꯧꯖꯤꯛ ꯀꯩꯗꯧꯔꯤ? ꯉꯁꯤꯅ ꯀꯅꯥꯒꯤ ꯑꯣꯏꯒꯅꯤ? ꯖꯣꯏꯄꯥꯎ ꯃꯃꯤꯠ ꯑꯅꯤ ꯑꯗꯨ ꯎꯏꯁꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯃꯆꯤꯟꯗ ꯀꯔꯤ ꯀꯔꯤ ꯈꯔ ꯁꯣꯜꯂꯛꯏ꯫ ꯖꯣꯏꯄꯥꯎꯅ, ꯃꯥꯒꯤ ꯅꯤꯡꯕ ꯊꯨꯡꯅꯕ ꯉꯁꯤꯅ ꯍꯦꯝꯕꯒꯤ ꯅꯥꯛꯇ꯫ ꯃꯥꯂꯦꯝꯅ, ꯀꯔꯤ? ꯉꯁꯤꯅ ꯀꯀꯥ ꯍꯦꯝꯕꯒꯤ? ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯈꯔ ꯂꯥꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯀꯣꯛ ꯑꯗꯨ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯧꯒꯠꯂꯛꯏ꯫ ꯇꯣꯝꯊꯤꯟ ꯖꯣꯏꯄꯥꯎ ꯎꯕꯒ, ꯁꯣꯝꯁꯤ ꯅꯣꯡꯃ... ꯖꯣꯏꯄꯥꯎꯅ, ꯃꯥꯅꯤ, ꯅꯣꯡꯃ ꯅꯪꯒꯤ ꯒꯥꯔꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯂꯦꯞꯈꯤꯕ ꯑꯗꯨ ꯑꯩꯅꯤ꯫ ꯅꯪꯒꯤ ꯅꯆꯥꯅꯨꯄꯤꯅ ꯆꯍꯤ 12 ꯁꯨꯔꯛꯄ ꯃꯇꯝꯗ ꯅꯪ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯅꯪꯒꯤ ꯂꯣꯏꯅꯕꯤ ꯑꯋꯥꯐꯝꯗ ꯇꯥꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯁꯤꯕ ꯑꯅꯤꯁꯤꯒꯤ ꯃꯔꯛꯇ ꯂꯦꯞꯈꯤꯕꯅ ꯃꯔꯝ ꯑꯗꯨ ꯎꯕꯅ ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯕꯅꯤ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯩ ꯑꯃꯗꯤ ꯊꯣꯏꯕꯅ ꯅꯪꯒꯤ ꯄꯥꯕꯨꯡꯅ ꯃꯍꯨꯠ ꯁꯤꯟꯈꯤꯕꯅꯤ꯫ ꯆꯅꯨꯅ, ꯀꯔꯤ? ꯄꯥꯕꯨꯡ, ꯑꯩꯒꯤ ꯏꯆꯥꯒꯤ ꯊꯋꯥꯏꯗꯕꯨ ꯑꯃꯨꯛꯇꯗꯤ ꯀꯟꯕꯤꯌꯨ, ꯅꯁꯥꯅ ꯅꯈꯨꯠ ꯑꯣꯏꯅꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯖꯔꯤ ꯄꯥꯕꯨꯡ꯫ ꯖꯣꯏꯄꯥꯎꯅ, ꯀꯞꯀꯅꯨ ꯅꯨꯄꯤ ꯃꯆꯥ, ꯍꯌꯦꯡꯗꯒꯤ ꯀꯨꯝꯍꯩ ꯂꯣꯏꯔꯒꯅꯤ꯫ ꯃꯤꯀꯨꯞ ꯑꯗꯨ ꯐꯥꯎꯕ ꯋꯥꯔꯁꯨ ꯋꯥꯅ ꯉꯥꯏꯔꯁꯤ꯫ ꯁꯣꯝꯗꯅ ꯅꯨꯃꯤꯗꯥꯡꯒꯤ ꯃꯇꯝꯅꯤ꯫ ꯍꯦꯝꯕ ꯐꯃꯨꯡꯗ ꯃꯁꯥ ꯏꯅꯨꯡ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯦꯅ ꯍꯤꯞꯄꯤ꯫ ꯋꯥꯈꯜꯁꯨ ꯖꯥꯠ ꯖꯥꯠ ꯄꯪꯈꯟꯗ ꯈꯟꯖꯤꯟꯕꯅ ꯃꯆꯤꯟꯗ ꯃꯨꯔꯨꯝ ꯃꯨꯔꯨꯝ ꯁꯣꯜꯂꯒ ꯃꯄꯤꯁꯨ ꯇꯞ ꯇꯞ ꯇꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯂꯛꯀꯤꯅ, ꯕꯕꯥ, ꯍꯧꯒꯠꯂꯣ, ꯆꯥꯛꯆꯥꯗꯕꯤ ꯇꯨꯝꯒꯅꯨ, ꯂꯥꯏꯅ ꯁꯥꯎꯕꯅꯦ꯫ ꯍꯦꯝꯕꯅ, ꯍꯣꯏ ꯍꯣꯏ, ꯂꯥꯛꯑꯣꯁꯦ ꯃꯃꯥꯗꯤ꯫ ꯂꯛꯀꯤꯅ ꯆꯥꯛꯈꯨꯝꯗ ꯂꯩꯍꯧꯕꯅꯦ꯫ ꯍꯦꯝꯕ ꯃꯆꯥꯒ ꯆꯥꯛꯈꯨꯝꯗ ꯆꯪꯂꯛꯏ꯫ ꯍꯦꯝꯕꯅ, ꯀꯔꯤ ꯏꯟꯁꯥꯡ ꯊꯣꯡꯗꯣꯏꯅꯣ ꯇꯣꯝꯕꯤ? ꯇꯣꯝꯕꯤ ꯅꯣꯡꯃꯇ ꯃꯋꯥ ꯃꯄꯨꯔꯣꯏꯕꯅ ꯃꯃꯤꯡ ꯐꯥꯎ ꯐꯖꯅ ꯀꯧꯕ ꯐꯪꯖꯗꯦ꯫ ꯐꯪꯂꯛꯇ꯭ꯔ ꯇꯨꯡꯗ ꯍꯦꯝꯕꯅ ꯑꯁꯨꯝꯅ ꯀꯧꯔꯛꯄꯗꯨꯗ ꯏꯉꯛ ꯉꯛꯅ ꯃꯃꯥꯏ ꯐꯠ ꯂꯩꯊꯣꯛꯂꯒ ꯇꯣꯝꯕꯤꯅ, ꯃꯣꯏ ꯇꯥꯃꯣ, ꯀꯥꯡꯁꯣꯏ ꯑꯣꯏꯅ꯫ ꯍꯦꯝꯕ ꯃꯄꯤ ꯏꯔꯥ ꯆꯦꯜꯂꯗꯨꯅ ꯇꯣꯝꯕꯤꯗ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯖꯩ꯫ ꯇꯣꯝꯕꯤꯁꯨ ꯍꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯇꯧꯕꯨ ꯏꯉꯛ ꯉꯛꯅ ꯌꯦꯡꯖꯩ꯫ ꯍꯦꯝꯕꯅ, ꯏꯁꯥꯒꯤ ꯅꯨꯄꯤ ꯑꯉꯥꯡ ꯐꯥꯎꯕ ꯏꯟꯊꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯅꯣꯡꯃꯇ ꯂꯣꯏꯅꯕꯤꯗ꯭ꯔꯕ ꯑꯩꯁꯦ ꯁꯤꯕꯒꯤ ꯃꯇꯝ ꯌꯧꯔꯛꯂꯕ ꯃꯥꯜꯂꯦ꯫ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩ ꯋꯥꯈꯜ ꯇꯥꯔꯛꯂꯦ꯫ ꯇꯣꯝꯕꯤꯅ, ꯇꯥꯃꯣ, ꯑꯗꯨꯝꯅ ꯍꯥꯏꯒꯅꯨ, ꯇꯥꯃꯣ ꯂꯩꯔꯝꯕꯒꯤ ꯑꯩꯁꯨ ꯍꯤꯡꯖꯔꯤꯕꯅꯤ꯫ ꯇꯥꯃꯣꯅ ꯅꯣꯡꯃꯗꯤ ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯇꯥꯔꯛꯇꯨꯅ ꯏꯆꯥꯊꯣꯏꯒ ꯑꯩꯒ ꯁꯣꯏꯗꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯤꯔꯛꯈꯤꯒꯅꯤ ꯈꯟꯖꯗꯨꯅ ꯍꯤꯡꯂꯤꯕꯅꯤ꯫ ꯍꯦꯝꯕ ꯃꯈꯣꯜ ꯊꯣꯛꯅ ꯀꯞꯂꯛꯏ ꯑꯗꯨꯒ ꯇꯣꯝꯕꯤꯒ ꯂꯛꯀꯤꯒ ꯆꯦꯠꯅ ꯀꯣꯟꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯀꯞꯆꯔꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯍꯧꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯍꯔꯥꯎ ꯇꯌꯥꯝ ꯆꯥꯛ ꯏꯁꯤꯡ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯔꯦ꯫ ꯐꯃꯨꯡ ꯆꯪꯂꯛꯇꯨꯅ ꯇꯨꯝꯅꯕ ꯇꯧꯔꯝꯃꯤ꯫ ꯇꯣꯝꯕꯤ ꯃꯄꯤ ꯏꯔꯥ ꯆꯦꯜꯂꯗꯨꯅ ꯍꯔꯥꯎ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯖꯕ ꯐꯪꯂꯅꯤ ꯈꯟꯖꯗꯨꯅ ꯃꯣꯃꯣꯟ ꯃꯤꯅꯣꯛꯀ ꯂꯣꯏꯅꯅ ꯇꯨꯝꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯍꯦꯝꯕꯅ, ꯇꯣꯝꯕꯤ, ꯂꯣꯏꯅ ꯇꯨꯝꯈ꯭ꯔ ꯃꯥꯜꯂꯦꯅꯦ, ꯑꯁ ꯄꯨꯛꯁꯤꯁꯨ꯫ ꯍꯦꯝꯕ ꯋꯥꯁꯔꯨꯝ ꯆꯪꯒꯦꯅ ꯊꯣꯛꯂꯛꯏ꯫ ꯃꯇꯨꯡꯗ ꯀꯅꯥꯒꯨꯝꯕ ꯑꯃ ꯏꯟꯅꯔꯛꯄꯗꯧꯅ ꯁꯨꯝ ꯇꯧꯔꯛꯏ꯫
ꯍꯦꯝꯕ ꯐꯠ ꯂꯩꯊꯣꯛꯑꯒ ꯌꯦꯡꯉꯤ ꯀꯅꯥꯝꯇ ꯂꯩꯔꯝꯗꯦ ꯁꯨꯝ ꯇꯨꯡ ꯌꯦꯡꯉꯒ ꯂꯥꯛꯄꯗ ꯍꯧꯗꯣꯡ ꯑꯃꯨꯕꯤ ꯑꯃ ꯃꯈꯣꯡꯅ ꯅꯦꯠꯂꯤ ꯍꯦꯝꯕ ꯈꯪꯄ꯭ꯔꯦꯛ ꯈꯪꯅ ꯆꯣꯡꯈꯠꯂꯤ ꯍꯧꯗꯣꯡ ꯑꯗꯨꯅ ꯌꯥꯝꯅ ꯍꯩꯅꯗꯕ ꯃꯑꯣꯡꯗ ꯅꯥꯍꯩꯔꯒ ꯆꯠꯈꯤ ꯍꯦꯝꯕꯅ ꯑꯁ ꯀꯗꯥꯏꯗꯒꯤ ꯍꯧꯗꯣꯡꯅꯣ ꯀꯩꯅꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯨꯝꯁꯤꯕꯨ ꯉꯁꯤꯁꯤꯕꯨ ꯍꯦꯝꯕ ꯐꯃꯨꯡ ꯆꯪꯗꯨꯅ ꯑꯃꯨꯛ ꯇꯨꯝꯅꯕ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯌꯨꯝ ꯃꯊꯛꯇ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯃ ꯇꯥꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯝꯕꯅ ꯀꯔꯤꯅꯣ ꯇꯥꯔꯤꯁꯤꯕꯨ ꯍꯦꯝꯕ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯌꯨꯝ ꯃꯊꯛꯇ ꯀꯥꯔꯛꯏ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗꯨ ꯁꯨꯝ ꯀꯟꯅ ꯇꯥꯔꯛꯏ ꯍꯦꯝꯕꯅ ꯔꯨꯝꯒꯤ ꯊꯣꯡ ꯑꯗꯨ ꯍꯥꯡꯗꯣꯛꯂꯒ ꯌꯦꯡꯕꯗ ꯍꯧꯗꯣꯡ ꯑꯃꯅ ꯍꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯀ꯭ꯔꯥꯡꯗ ꯐꯠ ꯐꯥꯎꯔꯒ ꯆꯦꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯝꯕ ꯈꯪꯄ꯭ꯔꯦꯛ ꯈꯪꯅ ꯀꯩꯅꯣꯅꯦ ꯇꯥꯟꯖꯥ ꯑꯗꯨꯗ ꯃꯩꯁꯨ ꯃꯨꯠꯈꯤꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯅꯥꯛꯇ ꯌꯥꯝꯅ ꯍꯩꯅꯗꯕ ꯅꯥꯍꯩꯕꯒꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯅ ꯄꯤꯛ ꯊꯜꯂꯝꯃꯤ ꯍꯦꯝꯕ ꯀꯤꯃꯟꯕꯅ ꯑꯃꯝꯕ ꯑꯗꯨꯗ ꯀꯟꯅ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯄꯗ ꯋꯥꯜꯗ ꯌꯩꯁꯤꯟꯕꯗꯒꯤ ꯁ꯭ꯇꯤꯌꯔꯗ ꯊꯥꯔꯣ ꯑꯣꯟꯊꯔꯛꯏ ꯍꯦꯝꯕ ꯃꯁꯥꯗ ꯊꯨꯒꯠꯄ ꯍꯦꯃꯟꯈꯤꯕꯅ ꯌꯨꯝꯒꯤ ꯃꯄꯥꯟꯗ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯏ ꯍꯦꯝꯕ ꯇꯨꯡ ꯑꯣꯟꯊꯣꯔꯛꯂꯒ ꯆꯦꯟꯕꯗ ꯌꯥꯝꯅ ꯑꯀꯤꯕꯒꯤ ꯃꯁꯛ ꯑꯣꯏꯔꯕꯤ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯅ ꯇꯥꯟꯅꯔꯛꯄꯗꯨ ꯃꯃꯤꯠꯃꯛꯅ ꯎꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯝꯕ ꯁꯨꯝ ꯆꯦꯜꯂꯛꯄꯗ ꯄꯨꯈ꯭ꯔꯤ ꯑꯃꯗ ꯇꯥꯁꯤꯜꯂꯤ ꯍꯦꯝꯕ ꯏꯁꯤꯡ ꯃꯊꯛꯇ ꯐꯥꯎꯒꯠꯀꯦ ꯇꯧꯏ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯅ ꯃꯈꯣꯡꯗ ꯀꯟꯅ ꯌꯥꯜꯂꯛꯄꯒꯨꯝ ꯇꯧꯔꯝꯃꯤ ꯍꯦꯝꯕ ꯐꯅ ꯀꯟꯅ ꯀꯥꯈꯠꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯖꯩ ꯑꯗꯨꯕꯨ ꯑꯔꯦꯝꯕ ꯇꯥꯔꯝꯃꯤ ꯃꯈꯣꯡ ꯑꯗꯨꯗ ꯌꯥꯜꯂꯝꯕ ꯄꯣꯠ ꯑꯗꯨꯁꯨ ꯌꯥꯜꯂꯛꯈꯤꯗ꯭ꯔꯦ ꯌꯥꯝꯅ ꯊꯨꯅ ꯀꯥꯈꯠꯂꯛꯏ ꯑꯗꯨꯒ ꯑꯃꯝꯕ ꯃꯔꯛ ꯑꯗꯨꯗ ꯆꯦꯟꯕ ꯍꯧꯔꯛꯏ ꯁꯨꯝ ꯆꯦꯜꯂꯝꯕꯗꯒꯤ ꯃꯈꯣꯡ ꯑꯅꯤ ꯑꯗꯨ ꯇꯥꯞ ꯐꯥꯔꯛꯏ ꯃꯃꯥꯏꯅ ꯎꯞꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯇꯨꯁꯤꯜꯂꯤ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯄꯗ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯔꯝꯗꯦ ꯑꯀꯣꯏꯕꯗꯨ ꯌꯦꯡꯂꯛꯏ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯇꯦ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯥꯡ ꯇꯨꯡ ꯑꯅꯤꯗ ꯃꯤ ꯆꯠꯄꯒꯤ ꯁꯥꯎꯝ ꯀꯌꯥ ꯑꯃ ꯐꯪꯂꯝꯃꯤ ꯃꯁꯥ ꯑꯗꯨꯁꯨ ꯀꯤꯕꯅ ꯌꯥꯔꯝꯗꯦ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃꯒꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯝꯃꯤ ꯑꯩꯕꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯄꯤꯌꯨ ꯀꯅꯥ ꯂꯩꯕꯒꯦ ꯑꯩꯕꯨ ꯑꯃꯨꯛꯇ ꯀꯟꯕꯤꯌꯨ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯗꯨ ꯀꯗꯣꯝꯗꯒꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯩꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ ꯃꯍꯥꯛꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯄꯗ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯗꯨ ꯂꯦꯞꯈꯤ ꯍꯦꯝꯕ ꯃꯊ꯭ꯋꯥꯏꯇꯕꯨ ꯍꯤꯡꯂꯕꯗꯤ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯑꯃꯨꯛ ꯆꯦꯟꯕ ꯍꯧꯔꯛꯏ ꯈꯣꯡ ꯑꯗꯨ ꯀꯔꯤꯒꯨꯝꯕ ꯑꯃꯗ ꯄꯜꯂꯒ ꯇꯨꯁꯤꯜꯂꯤ ꯈꯪꯍꯧꯗꯅ ꯃꯉꯛꯁꯝꯗ ꯎꯔꯤ ꯈꯔꯅ ꯌꯦꯠꯁꯤꯜꯂꯗꯨꯅ ꯎꯊꯛꯇ ꯆꯤꯡꯈꯠꯂꯛꯏ ꯃꯈꯨꯠ ꯑꯗꯨꯅ ꯂꯧꯊꯣꯛꯅꯕ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯣꯠꯅꯩ ꯑꯗꯨꯕꯨ ꯉꯝꯂꯝꯗꯦ ꯍꯦꯝꯕ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯔꯣꯏꯕ ꯁꯣꯔ ꯍꯣꯜꯂꯝꯗꯥꯏ ꯃꯤꯀꯨꯞꯇ ꯂꯥꯡꯂꯦꯟ ꯃꯥꯒꯤ ꯁꯛꯇꯝ ꯑꯗꯨꯃꯛ ꯍꯦꯝꯕꯒꯤ ꯃꯃꯥꯡꯗ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗ ꯃꯣꯃꯣꯟ ꯅꯣꯛꯂꯒ ꯍꯥꯏꯔꯛꯏ ꯃꯊꯪꯅ ꯈꯥꯕ ꯑꯁꯨꯝꯅ ꯌꯥꯝꯅ ꯀꯟꯅ ꯍꯧꯅ ꯅꯣꯛꯂꯤ ꯍꯦꯝꯕ ꯃꯤꯀꯨꯞ ꯑꯗꯨꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯑꯔꯣꯏꯕ ꯁꯣꯔ ꯍꯣꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ